ಎಲ್ರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಶನಿವಾರದ ದಿನ ಶನಿದೇವರನ್ನು ಆರಾಧಿಸಿದ್ರೆ ಶನಿದೇವರು ತುಂಬಾ ಬೇಗ ಪ್ರಸನ್ನರಾಗುತ್ತಾರೆ. ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತು ನಾವು ಶನಿದೇವರ ಒಂದು ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಕೇಳುವ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಶ್ರೀ ಶನಿ ಅಷ್ಟೋತ್ತರ ಶತನಾಮಾವಳಿಯಿಂದ ತೆಗೆದುಕೊಂಡಿರುವುದು. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ನಿರಾಮಯ ಶನಿ ಮಂತ್ರ ಎಂದು ಕರೆಯಲಾಗುತ್ತದೆ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಭಕ್ತಿ ಮತ್ತು ನಂಬಿಕೆಯಿಂದ ಶನಿವಾರದ ದಿನ ಕೇಳಿದ್ರೆ ನಿರಾಮಯ ಅಂದರೆ ರೋಗ ಇಲ್ಲದೇ ಇರುವ ಹಾಗೆ, ಅಂದರೆ ಆರೋಗ್ಯ ಪ್ರಾಪ್ತಿಯಾಗುತ್ತದೆ, ಪರಭೀತಿ ನಾಶವಾಗುತ್ತದೆ, ಅಂದರೆ ದುಷ್ಟಶಕ್ತಿ ಭಯ ಮತ್ತು ಶತ್ರು ಭಯ ನಾಶವಾಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ಭಕ್ತರ ಎಲ್ಲ ಮನದಾಸೆಗಳು ತುಂಬಾ ಬೇಗ ಈಡೇರುತ್ತವೆ. ಮಂತ್ರ ಕೇಳುವ ಮೊದಲು ಅಷ್ಟೋತ್ತರ ಶತನಾಮಾವಳಿ ಎಂದರೆ ಏನು ಎಂದು ತಿಳಿದುಕೊಳ್ಳೋಣ. ಅಷ್ಟೋತ್ತರದಲ್ಲಿ 2 ಪದಗಳಿವೆ, ಅಷ್ಟ ಮತ್ತು ಉತ್ತರ. ಅಷ್ಟ ಅಂದರೆ 8 ಮತ್ತು ಉತ್ತರ ಅಂದರೆ ಹೆಚ್ಚು. ಅಷ್ಟೋತ್ತರ ಅಂದರೆ 8 ಹೆಚ್ಚು ಹೆಸರುಗಳು ಅಂತ ಅರ್ಥ. ಒಟ್ಟಾರೆ ಹೇಳುವುದಾದರೆ ಅಷ್ಟೋತ್ತರ ಶತನಾಮಾವಳಿ ಎಂದರೆ 100 ಹೆಸರಿಗೆ 8 ಹೆಚ್ಚು ಹೆಸರುಗಳು ಸೇರಿರುವುದು ಅಂತ, ಅಂದರೆ 108 ಹೆಸರುಗಳು ಎಂದು ಅರ್ಥ. ನಿನ್ನೆ ನಾನು ಕೇಳಿದ ಪ್ರಶ್ನೆ, ಕುಬೇರ ದೇವರು ಇವರಲ್ಲಿ ಯಾರು ಎಂದು. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಡಿ ಯಕ್ಷ. ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರು ಸನಿಕಾಸಾನು. ಸನಿಕಾಸಾನು ಅವರೇ. ಭಕ್ತಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಬಿಡಬೇಡಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ ಇವತ್ತಿನ ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ನೋಡುವ. ಶನಿದೇವರಿಗೆ ಎಷ್ಟು ಪತ್ನಿಯರಿದ್ದಾರೆ? ಎ 1, ಬಿ 2, ಸಿ 3, ಡಿ 4. ಈ ಪ್ರಶ್ನೆಗೆ ಸರಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟವರಲ್ಲಿ ಒಬ್ಬರ ಹೆಸರನ್ನು ನಾಳಿನ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ ಈಗ ಈ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ನಿರಾಮಯ ಶನಿ ಮಂತ್ರವನ್ನು 108 ಬಾರಿ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕೇಳುವ. ಅದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಓಂ ನಿರಾಮಯಾಯ ನಮಃ ಅಂತ ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ. ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸಬ್ರಾಗಿದ್ರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ, ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ನಿರಾಮಯಾಯ ನಿಂದ್ಯಾಯ ವಂದನೀಯಾಯ ತೇ ನಮಃ, ಪರಿಪೋಷಿತ ಭಕ್ತಾಯ ಪರಭೀತಿಹರಾಯ ಚ, ಭಕ್ತ ಸಂಘ ಮನೋಭೀಷ್ಟ ಫಲದಾಯ ನಮೋ ನಮಃ. ನಿರಾಮಯಾಯ ನಿಂದ್ಯಾಯ ವಂದನೀಯಾಯ ತೇ ನಮಃ, ಪರಿಪೋಷಿತ ಭಕ್ತಾಯ ಪರಭೀತಿಹರಾಯ ಚ, ಭಕ್ತ ಸಂಘ ಮನೋಭೀಷ್ಟ ಫಲದಾಯ ನಮೋ ನಮಃ. ನಿರಾಮಯಾಯ ನಿಂದ್ಯಾಯ ವಂದನೀಯಾಯ ತೇ ನಮಃ, ಪರಿಪೋಷಿತ ಭಕ್ತಾಯ ಪರಭೀತಿಹರಾಯ ಚ, ಭಕ್ತ ಸಂಘ ಮನೋಭೀಷ್ಟ ಫಲದಾಯ ನಮೋ ನಮಃ. ನಿರಾಮಯಾಯ ನಿಂದ್ಯಾಯ ವಂದನೀಯಾಯ ತೇ ನಮಃ, ಪರಿಪೋಷಿತ ಭಕ್ತಾಯ ಪರಭೀತಿಹರಾಯ ಚ, ಭಕ್ತ ಸಂಘ ಮನೋಭೀಷ್ಟ ಫಲದಾಯ ನಮೋ ನಮಃ. ನಿರಾಮಯಾಯ ನಿಂದ್ಯಾಯ ವಂದನೀಯಾಯ ತೇ ನಮಃ, ಪರಿಪೋಷಿತ ಭಕ್ತಾಯ ಪರಭೀತಿಹರಾಯ ಚ, ಭಕ್ತ ಸಂಘ ಮನೋಭೀಷ್ಟ ಫಲದಾಯ ನಮೋ ನಮಃ. ನಿರಾಮಯಾಯ ನಿಂದ್ಯಾಯ ವಂದನೀಯಾಯ ತೇ ನಮಃ, ಪರಿಪೋಷಿತ ಭಕ್ತಾಯ ಪರಭೀತಿಹರಾಯ ಚ, ಭಕ್ತ ಸಂಘ ಮನೋಭೀಷ್ಟ ಫಲದಾಯ ನಮೋ ನಮಃ. ನಿರಾಮಯಾಯ ನಿಂದ್ಯಾಯ ವಂದನೀಯಾಯ ತೇ ನಮಃ, ಪರಿಪೋಷಿತ ಭಕ್ತಾಯ ಪರಭೀತಿಹರಾಯ ಚ, ಭಕ್ತ ಸಂಘ ಮನೋಭೀಷ್ಟ ಫಲದಾಯ ನಮೋ ನಮಃ. ನಿರಾಮಯಾಯ ನಿಂದ್ಯಾಯ ವಂದನೀಯಾಯ ತೇ ನಮಃ, ಪರಿಪೋಷಿತ ಭಕ್ತಾಯ ಪರಭೀತಿಹರಾಯ ಚ, ಭಕ್ತ ಸಂಘ ಮನೋಭೀಷ್ಟ ಫಲದಾಯ ನಮೋ ನಮಃ. ನಿರಾಮಯಾಯ ನಿಂದ್ಯಾಯ ವಂದನೀಯಾಯ ತೇ ನಮಃ, ಪರಿಪೋಷಿತ ಭಕ್ತಾಯ
परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट
फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः।
निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः।
परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्त
भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः।
निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्टफलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः।
परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः। निरामयाय निन्द्याय वन्दनीयाय ते नमः। परिपोषितभक्ताय परभीतिहराय च भक्तसङ्घमनोभीष्ट फलदाय नमो नमः।